सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 जून पर्यावरण दिवस है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन मिट्टी बचाओ आंदोलन के संबोधित। बिहार विधानमंडल के मानसून सत्र 24 जून से शुरू होयत। उड़ीसा कैबिनेट के सभे मंत्री कल दिलन इस्तीफा। आज हो सका है नया मंत्रिमंडल के गठन। बिहार से 5000 लेटर बॉक्स चिट्ठी वाला हटा देवल गए। पटना हाईकोर्ट में 7 गो नया जज लेलन शपथ। दुबई से चेन्नई आवे वाला जहाज के शौचालय से 4.21 करोड़ के 9 किलो सोना जब्त कैल गए। कश्मीर के 177 गो शिक्षक सभे के सुरक्षित स्थान पर तबादला कर देवल गए। कटिहार के जिला सब रजिस्ट्रार जय कुमार के 5 गो ठिकाना पर ईडी मारल छापा, जेकरा में करोड़ों के अवैध संपत्ति बरामद कैल गए। उत्तर प्रदेश के हापुड़ जिला के धलौना के एगो केमिकल फैक्ट्री में वायलर में विस्फोट होवे से 12 आदमी जिंदा जल गए। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। लड़ाई रुके के अभी कोई आसार न है। उत्तर कोरिया फिर एगो बैलिस्टिक मिसाइल के कैलक परीक्षण। श्रीलंका के राह चल रहा है पाकिस्तान। वहां भी सभे चीज तेजी से महंग हो रहा है। पेट्रोल के दाम 200 रुपया से ऊपरे है और पेट्रोल लेवेला लोग में मारामारी है। गया जिला हिंदी साहित्य समल भवन में काव्य संध्या 406 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। गया के मनसरवा नाला से हटावल जाए अतिक्रमण। डेल्हा थाना के कॉटन मिल इलाका में वर्चस्व लेल होयल गोलीबारी। गया के व्यवहार न्यायालय के प्रधान न्यायाधीश के रूप में रविंद्रनाथ त्रिपाठी कार्यभार संभाल। गया धर्म सभा भवन में अब गरीब सभे के भेटाए 10 रुपया में भरपेट खाना। तबला वादक पंडित सूरज मिश्रा के मुंबई में निधन हो गए। अब कुछ खेल के समाचार। T20 अंडर 19 महिला वर्ल्ड कप के क्वालिफाइंग मैच में यूएई के महिला टीम नेपाल के 8 रन पर ढेर कर दिलक। महिका गौर 4 ओवर में 2 रन देके 5 विकेट झटकलक। नेपाल के 6 गो बल्लेबाज तो एको रन भी न बना सकलन। फ्रेंच ओपन में ईगा स्वियातेक बनलन दोसर बेर चैंपियन। ईगा 35वीं बार लगतरिये जीत हासिल कैलका है। राफेल नाडाल और रूड के बीच आज खेलल जाए फाइनल महामुकाबला। खेलो इंडिया में हरियाणा के दबदबा दूसरो दिन बनल रहा। जहां तक मौसम के सवाल है, गया जी के पारा 44 डिग्री त दिल्ली के पारा 47 डिग्री के आसपास रहा। माने गर्मी एकदम से चरम पर है। उन्हें मानसून भी धीरे धीरे बिहार में आ रहा है। आज बिहार के पूर्वोत्तर इलाका में पानी होवे के आसार है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।